अस्सलाम वालेकुम। डेली मैदान के साथ अजहर अली आपकी खिदमत में हाजिर हैं। इस वक्त हम पेशावर यूनिवर्सिटी एडमिनिस्ट्रेशन ब्लॉक के सामने लगे एहतजाजी धरने में मौजूद हैं। गुज़श्ता 1.5 महीने से पेशावर यूनिवर्सिटी के तदरीसी स्टाफ समेत तमाम मुलाजमीन जो कि वाइस चांसलर के पॉलिसियों के ख़िलाफ़ एहतजाज पर हैं। आज इस सिलसिले में हम यहाँ इनके 34वें दिन हम एहतजाजी धरने में यहाँ पर मौजूद हैं। यहाँ मुज़ाहिरीन की एक बड़ी तादाद जिनमें मर्द और ख़वातीन दोनों मुलाज़मीन शामिल हैं यहाँ पे मौजूद हैं। आइए हम चलते हैं, मुलाज़मीन के रहनुमाओं से हम बात करते हैं। सुलेमान साहब, सूरत हाल इस कदर ख़राब किस तरह हो गए कि आज यहाँ तकरीबन दूसरा महीना अब शुरू हुआ चाहता है, यहाँ पे ये 34-35वां दिन है, क्लासेस नहीं हो रहे हैं, मुलाज़मीन एहतजाज पे बैठे हैं, तनख्वाहें नहीं मिली हैं। ये सब अचानक रातों रात हुआ या कोई मतलब लावा पहले से वो जमा हो रहा था? इसका एक बैकग्राउंड है। जब से ये वाइस चांसलर ने अपना चार्ज संभाला हुआ है तो ये तीसरा स्ट्राइक है और बदकिस्मती से हर साल जो है वो स्ट्राइक हुआ है। और फिर ये एग्रीमेंट भी इन्होंने रिटन एग्रीमेंट साइन किए और उनसे भी ये मुकर गया है। तो ये असल में ना तो अपना वादा पूरा करता है ना अपने अल्फाज का जो है वो ख्याल रखता है। तो इसीलिए हम फाइनली इस नतीजे पे पहुँचे हैं कि ये इन सारे मसाइल का जो जड़ है ये वाइस चांसलर हैं। और आपने देखा कि यहाँ पे जो सकलैन बंगश का कत्ल होता है तो कल तो कोई भी बंदा उठ के एडमिनिस्ट्रेशन के बंदे को भी गोली मार सकता है, टीचर को भी मार सकता है, स्टूडेंट्स को भी मार सकता है। तो उसमें इन्होंने जो है इंतहाई इन्होंने एक इंक्वायरी कमेटी बनाई और वो लोग जो कि रिस्पॉन्सिबल थे, जिनसे पूछगिछ होनी चाहिए थी, उनको वहाँ पे डाला गया और उनको एक टाइम दिया गया था 14 दिन का, वो भी गुजर गया। अब 35वां दिन है, उन्होंने अपनी रिपोर्ट भी सबमिट नहीं कराई। तो इसका मतलब है कि वाइस चांसलर इस पोजीशन का अहल ही नहीं है। इसलिए हमारे गवर्नमेंट से मुतालबा है कि इसको फिलफोर बरतरफ करके एक इम्पार्शल इंक्वायरी की जाए और जितने भी मुलाजिमीन हैं इनके तमाम मुतालबात को हल किया जाए। डॉक्टर सुलेमान साहब, हायर एजुकेशन डिपार्टमेंट और जो चांसलर का ऑफिस जो है गवर्नर खैबर पख्तूनख्वा, उनकी जानिब से तो फ़िलहाल कोई सरगर्मी, कोई इस तरह का कोई इक़दाम नज़र नहीं आ रहा है। क्योंकि इन हालात में क्या चांसलर बज़ात खुद आप लोगों से कोई मुसालिहत के लिए कोई बैकडोर कोई कोशिशें क्यों कर रहा है? इस तरह कोई है, इशूज़ हैं? बिल्कुल HED की तरफ HED सेक्रेटरी जो नहीं आई है तो उनके साथ हमारी एक मुलाकात हुई है और एक आज या कल एक्सपेक्टेड है। इन्होंने भी एक कमेटी बनाई है, उनसे हमारी एक मुलाकात हुई है, लेकिन उनसे हमने यही बात की कि एक तो आपकी कमेटी नोटिफाई नहीं, दूसरा ये है कि आपके पास मैंडेट क्या है। क्योंकि पहले भी इसी तरह हुआ है कि कमेटी और इसी में आप ही थे, फॉर एग्जांपल यूरिद अहसन ज़िया साहब आपके साइन है, तो आप उस कमेटी के रिकमेंडेशन को आपने अभी तक पूरा नहीं किया, तो इसके बाद आप क्या करेंगे? लेकिन आज फिर वो कमेटी आएगी तो उनके साथ फिर हम मुज़ाकिरात करेंगे। लेकिन मुतालबा हमारे यही है कि ये वाइस चांसलर नाअहल हैं, उनको बरतरफ करके जो है इस यूनिवर्सिटी के तमाम मसाइल का हल इंशाल्लाह निकलाएंगे। डॉक्टर साहब, ये पिछले दिनों जो चांसलर की जानिब से एक तासुर दिया गया कि वो बाहर से कोई रिटायर्ड फैकल्टी या कोई इस तरह के वो करके क्लासेस वो कर रहे हैं, तो आज क्या पोजीशन है? कोई क्लासेस कुछ बहाल हुए या नहीं हुए? पिछले सेशन में 350 विजिटिंग फैकल्टी जो हायर किए थे, चूँकि पूरी यूनिवर्सिटी बंद है, क्लास 3 क्लास 4 और सैनिटेशन स्टाफ टीचर्स सारे स्ट्राइक पे हैं, तो पिछले 35 जो दिन गुजर गए हैं उसमें उन्होंने विजिटिंग टीचिंग ने कोई जो है टीचर्स ने कोई जो है क्लास नहीं ली। अभी इन्होंने एक नया शोशा छोड़ा है, आप जाएं पूरी यूनिवर्सिटी में घूमे फिरे, किसी भी डिपार्टमेंट में सिवाय एक के वहाँ पे एग्ज़ाम हो रहा है, किसी भी डिपार्टमेंट में क्लासेस नहीं हो रही। ये सिर्फ अपनी कुर्सी को बचाने के लिए मुख्तलिफ हरबे यूज़ कर रहा है। इस वक्त हमारे साथ जॉइंट एक्शन कमेटी के चेयरमैन डॉक्टर उज़ैर साहब मौजूद हैं। आइए उनसे पूछते हैं कि उनके मुतालिबात की मंजूरी की तरफ कोई पेशरफ सामने आई है या बदस्तूर मामला जमूद का शिकार हैं। डॉक्टर साहब, थैंक यू जी। सूरत हाल तो उसी तरह है। हमारे वाइस चांसलर साहब ने पिछले हफ्ते कुछ झूठ फैलाए थे और साथ में ये कहा था कि आज से क्लासेस शुरू होंगे। ये आप देख सकते हैं सारा पंडाल भरा पड़ा है। हमारे वही डिपार्टमेंट जो उन्होंने जिक्र किया था वो बंद पड़े हैं। मैंने रिक्वेस्ट भी की थी मीडिया दोस्तों से कि आप खुद जाके विज़िट कर लें उन डिपार्टमेंट्स का, ताकि पता चले। और जो आपने मुज़ाकरात की बात की तो हमारे पास इंटरनली कुछ लोग आए थे, उन्होंने कहा था कि हम वो अपने तरफ से आए हैं, वो कोशिश कर रहे हैं कि उसमें बातचीत कर ले। तो हमने उनको कहा कि हमारी बातचीत तो यही है कि इस वीसी को आप फ़ौरन हटा दें, या अगर आप इसको कह सकते हैं कि ये इस्तीफ़ा दे दें, क्योंकि ये यूनिवर्सिटी अगर तबाह हुई है तो इनकी वजह से है।
اسی طرح جو اس کے علاوہ ہے وہ یہ ہے کہ ہم مختلف حلقوں کو ہم لیٹر لکھ رہے ہیں, ہم وہی چیزیں وہ دوبارہ بھیج رہے ہیں, تو اس طرف سے بھی اسی طرح کا کوئی پازیٹیو رسپانس نہیں آ رہا. اس وجہ سے آج ہم نے الٹیمیٹم دے دیا ہے کہ اگر کل تک ہمارا مسئلہ حل نہ ہوا تو پرسوں ہم ایسے اقدام پہ مجبور ہو جائیں گے جس میں شاید وائلنس بھی شامل ہو. ڈاکٹر صاحب, آج کی تاریخ میں محکمہ اعلیٰ تعلیم یا گورنر خیبر پختونخوا جو کہ بلحاظ عہدہ چانسلر پشاور یونیورسٹی کا, ان کی طرف سے کوئی مصالحانہ یا مسئلے کے حل کے لیے کوئی اقدام آپ کو نظر آ رہا ہے؟ دیکھیے, جو اس وقت HED سیکرٹری صاحبہ ہے اس سے ہماری ایک ملاقات ہو چکی ہے. بے شک وہ بھی ہم نے اپنے کولیگ کے تھرو سے رابطہ کیا تھا اور خط بھیجا تھا, انہوں نے پھر ہمیں بلایا. ایکسپیکٹڈ ہے کہ اس ہفتے یعنی آج یا پرسوں دوبارہ ہماری اس سے ایک نشست ہو جائے. وہ اپنی طرف سے بہت زیادہ پازیٹیو ہے اور وہ یہ کوشش کر رہی ہے کہ ہمارے مسئلے تمام کے تمام ریزالو ہوں. انہوں نے ہمیں یہ ایشورٹی بھی دی تھی, لیکن پھر ہم نے ان کو پچھلے جو 2.5 سال تھے اس وائس چانسلر کے, ان کے تمام ریکارڈز بتا دیے کہ یہ بندہ ہمارے ساتھ ریٹن ایگریمنٹ کر چکا ہے, یہ چانسلر کے ساتھ کر چکا ہے, یہ اسٹینڈنگ کمیٹی پر ہائر ایجوکیشن کے ساتھ کر چکا ہے, یہ اسٹوڈنٹ کے ساتھ کر چکا ہے, ان تمام سے یہ مکر گیا ہے. تو ہمیں اس پر اعتبار نہیں ہے, ہم ادھر ہوں گے اور جو چیزیں ہیں وہ آپ کروا دیں تو انشاءاللہ ہم خود اٹھ جائیں گے پھر. تو یہی ہماری ڈیمانڈز ہے, اس سے آپ کے تھرو بھی گورنمنٹ کو یہ ریکویسٹ کر رہے ہیں کہ ہمارے جو مطالبات ہیں اس کو پوری مان کر اس مسئلے کو حل کیا جائے, ورنہ کل کو اگر ایسا کوئی واقعہ ہو گیا تو اس کی ساری ذمہ داری اس پر ہوگی. آج کی جو ڈیڈ لائن آپ دے رہے ہیں کہ اگر کل تک اگر معاملات منطقی انجام کی جانب نہیں گئے تو آپ کوئی ایگریسو اسٹریٹجی اپنا سکیں, تو ذرا وضاحت کریں گے کہ آپ کے پاس کیا پھر وہ ہوگی, کوئی تبلیغ کیا ہوگی آپ؟ ہمارے پاس 2 مین جو ہے وہ کر سکتے ہیں. ایک تو یہ کہ ہم جا کے باہر جو ہے مین روڈ پہ چلے جائیں, اور دوسری یہ ہے کہ ہم یہاں پہ ہمارے جو یہ وائس چانسلر صاحب اور ان لوگوں کے آفیسز میں ان میں جا کے بیٹھ جائیں, کیونکہ اگر وہ لوگ اس کو نہیں ہٹا رہے تو ہم خود جا کے اپنا کوئی بندہ بٹھا دیں گے, ایک شیڈو وائس چانسلر, کہ یہ ہمارا وائس چانسلر ہے. کیونکہ اگر کوئی بندہ آپ کو سن نہیں رہا, کوئی بندہ آپ کے 1.5 مہینے کی جدوجہد کو, یہ 2000 ملازمین جھوٹ بول رہے ہیں, 12,000 13,000 اسٹوڈنٹس جھوٹ بول رہے ہیں. یہ ہم نے اتنا ٹائم اس وجہ سے دیا کہ وہ لوگ خود اپنے حلقوں کے تھرو, اپنے ریسورسز کے تھرو انفارمیشن لے لیں. اگر ہم غلط ہے بتا دیں ہمیں, اگر ہم حق پہ ہیں, سچے ہیں, تو خدا کے لیے ان مطالبات کو مان لیں. تو اگر ایسا نہ ہوا تو ہمارے پاس یہ 2 راستے ہیں, اور اس سے بھی شاید کوئی اور راستہ نکل آئے, لیکن وی ول ٹرائی کہ ہم کوشش ہی کر رہے ہیں کہ ہم پرامن رہیں, لیکن اب حالات جو ہے وہ سر سے اوپر جا رہے ہیں. جوائنٹ ایکشن کمیٹی کے صدر اور جنرل سیکرٹری سے ہم نے بات کی, ان کا کہنا یہ تھا کہ جب تک موجودہ وائس چانسلر اپنے عہدے پہ موجود ہیں وہ کسی صورت نہ تو اپنا احتجاج ختم کرنا چاہیں گے اور نہ ہی یہاں سے ہٹنے کو تیار ہیں, بلکہ انہوں نے تو یہ تک کہہ دیا کہ کل تک مطالبات نہ ماننے کی صورت میں وہ اپنے احتجاج میں مزید شدت لائیں گے, اور شاید وہ مین یونیورسٹی روڈ پہ بھی نکل کر اپنا احتجاج مزید وہ سامنے دنیا کے سامنے لے کے آئیں گے. کیمرہ مین اسد عابد کے ساتھ اظہر علی, ڈیلی میدان, پشاور.